जी। अरे ससुरा तू कहला भीतरी घुसला तैयार भेल बारे रे तोरा गेला से लइकवा जल्दी हो जाएगा हां मैंने सब दिन चुतिए बनल रहे या अपनों के लेके होई वाला का राख मार दे बोले में लाज शरम ना लागल बा का हे उम्र में अब हमरा से लइका होखे वाला बा हमरा लइकवा के लइका होखे वाला बा मायरे बाबू रे बहुत दुखाता डॉक्टर साहब बहुत दुखाता छोड़ रे पुत्रा आदमी का अरे शांति से रहिए चिल्लाइए मत तू कथी के इलाज करवावे आल बारा